नाती 3-4 दिन से दशहरा चढ़ल बा बिना काजर के घूमत रह तू हैं पूरा गांव भर में डांस से हम झगड़ा कइले बनी तरह का कोई केकरा तेन झगड़ा कइल बारे हम थोड़ी कइल बारे ते गांव भर से दुश्मनी कइल बारे हम थोड़ी कइल बारे तोरे के बामण आवत रह हमरा से इधर लहसुन के माला पेन अब जाई देख हई पहले लगा नाती के बेटा धोड़ी में के काजर पड़ी नो अरे माई ये अपना दे या के अपना बोलिया ले रे ए नाती के बेटा कइले कहां करे रे हां घूमत रहे ने मने डाइन को से को दिन से तब का करबो तोर काजर लगाओ इने मने घूमत रहो इधर मरते पेन नोतिया के रतानी तोनिया के असर पर हम जिया तानी के बाप तो बात पी के कोन गिरल होई तोनी के बुझात नहीं के पूरे गांव भर में हम झगड़ा कइले बनी डाइन से को दिया से तो का होई रे इधर डोरी में लगा no. जिसने भी चैनल को सब्सक्राइब किया उसको जय हिंद, जय भारत और दिल से सैल्यूट। इस तरीके का सैल्यूट जिन्होंने सब्सक्राइब कर रखा है और जिन्होंने नहीं किया है कर दो यार, हाथ जोड़ के।